कि नहीं लुका जन हमके जनाते नहीं छे मोबाइल हम भूला गुनी किन कर लगे फोन करी आय हे जे जानता बानो जी कौन हो कि अम्मा के पेड़वा तर बानी बड़ा हो ओ हे जे बड़ो हम कभी से कुलाम घुरिया घलनी का करे हां हे जे लुका के बैठल बड़ा लुका के ना बैठी त का करू हो सोझावा रही कि कौन से कौन हो जी बा आ तू हरले आवत ला ई हाथा ना का हो बड़ा भारी बा ये 2-4 महीना खात रही हो लेडुआ टिकरी कसार खाजा माजा कुल बे में हेमे सब का तोहरा खातिर लेके नहीं है हम सास ससुर दोंगा करा के विदा करल ना त मर मिठाई रहल ह हां वो कुछ ना हो ई ते कनी के पहले तहरा के दे देही तब के बाद में देही खाता ना के ले तो कैसे कहां रकम चोरवा के हो कथी रख दिया खात रही है घर बोले जब तो कौन से कि कहां ले ई कुल कसारा टिकरी लड्डू को लेके ले हरे थोड़े थोड़े लेके यहां पर टांग दिया कतही आ थोड़े थोड़े दिन भर में ढोखल लिया जमीने में गाड़ दी आसान सुबह के खात रहो एगो डब्बा लिया ली हो तो डब्बा हम कहां से लिया लेबो दुकान पर अंत हम ही ले आई हां हां ना एकरा कब पूरा में तल चुरा दिखा चुरा दा हां चुरा दा बाद में कबो है तो खात रही जी पूरा वजन बहु तो पूरा जनता बाटे 8-10 किलो तक का होई 8-10 किलो हमरे के ले लेलु हो एक पिकअप भेजल रहली हमर सास दूंगा खातिर एक पिकअप तब का मिठाई फल फलहरी कुल सब कुछ बाप रे बाप तू आइलु समय लेणवो टिकरी ले ले जनते बड़ा कि तोहारा उन केहू से पहले तू ही रहला ये तो पियावा से पहले तार न रहनी और का हां तो इसे न तार कमी खलता कमी खलता और का कहनी के हमारा बियाह कल तो कहत लगे कैसे कली गांव घर के बात बाटे ये तो छोड़ा ना बियाह में कहा था ना मोहब्बत बा अभी कम समझता लुका हां तू कहबू तो हम तारा घरे आजीब हो हम करे जे छछनत रहेला तोहरा बिना तू बड़ा तन कहनी कि बियाह क के लेके भाग चल हमरा के त ना देखो गांव घर का बात रहे तो कैसे लेके भाग जे गांव के त इज्जत बा कि नहीं खे हैं जे प्यार के तो डरना के प्यार करे घर ना कहल त डर लागल अभी कन डर लागे आ जाए दे इधर प्यार बटलही में न हैं प्यार बता का दिक्कत बा इतरे ठीक बा तू हम मिललू हम मिलनी सबसे बड़की बात बा कि तू अपना ससुराल का लेणवा टुकड़ी लिया के धरनु तो कोनो ना देली चल ठीक रखै करे के कि बतिएबे करबो चलो तो पहले मिल जाए तब हम पुअरा में चोरवाई अब हम जा